सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शरद पवार हो सकऽ हथन विपक्ष के राष्ट्रपति उम्मीदवार। राष्ट्रपति चुनाव में विपक्ष के साथे बातचीत करेला भाजपा जेपी नड्डा आउ राजनाथ सिंह के अधिकृत कैलक हे। पटना के हज भवन से हज यात्री के रवाना करलन मुख्यमंत्री नीतीश कुमार। ई अवसर पर ऊ सभे के देलन गुलदस्ता, टोपी के साथे अंग वस्त्र। नौवां में दाखिला लेल 1 जुलाई से 15 जुलाई तक चलावल जायत राज्यव्यापी हड़ताल। देश में एक बेर फिर से बढ़ रहल हे कोरोना संक्रमित के संख्या। 6 दिन में संक्रमण सीधे दोबर गेल। अपन राज्य में पिछलका 24 घंटा में 17 गो संक्रमित भेटैलन और ई तरह से अब राज्य में कुल 115 संक्रमित हथन। 151 दिन में बिहार पुलिस बल पर 1297 बेर हमला कैल गेल। ई रिपोर्ट पुलिस मुख्यालय जारी कैलक हे। ओल, हल्दी और अदरक के खेती पर सरकार किसान के दे सब्सिडी। प्रयागराज हिंसा के मास्टरमाइंड के घर पर चलावल गेल बुलडोजर। जम्मू कश्मीर मुठभेड़ में 3 गो आतंकी ढेर हो गलन। कैमूर के अमवा गांव भी मिक्सचर मशीन वाला वाहन एगो ई रिक्शा में मारल धक्का, जेकरा में 4 आदमी के हो गेल दर्दनाक मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। रूस के कैकन कंपनी पर लगौलक प्रतिबंध अमेरिका। ब्रिटिश महारानी सबला लम्हर समय तक राज्य करे वाली दुनिया के दूसर रानी बन गेलक है। इनका से आगे अब खाली लुई 14वां हथन। अमेरिका में गन पॉलिसी के मांग के लेके 400 शहर में कैल गेल प्रदर्शन। गया जी में चल रहा है हिट वेव, पारा 44 डिग्री के आसपास। 15 जून से राहत के अनुमान है। मोदी सरकार के 8 बच्छर पूरा होवे पर गया जी के आजाद पार्क में भाजपा गरीब कल्याण विशाल सभा के आयोजन कैल गेल। गया जी के डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव के जम्मू कश्मीर में भेटायल मदर टेरेसा सेवा रत्न अवार्ड के साथे डिलीट के उपाधि। 924 बोतल विदेशी दारू के साथे एगो लग्जरी कार डोभी चेकपोस्ट के पुलिस बरामद कैल गेल। घुघरी टार बाईपास पर बनावल जाए फ्लाई ओवर, भीड़ से मिलल राहत। अब कुछ खेल के समाचार। दूसर का T20 match में दक्षिण अफ्रीका भारत के 4 विकेट से हरा दिला। बिहार के महिला रग्बी टीम बनल चैंपियन। भारत फुटबॉल में अफगानिस्तान के 2-1 से हरौलक। 4 एशवार्ड जितलन 37 करोड़ रुपया वाला गोल्फ खिताब। ज्यादातर मौसम के सवाल है। मौसम विभाग सूचना देता है कि राज्य के 11 जिला में आज छिटफुट पानी बरस सका है, तो 5 जिला में लू लहर भी चल सका है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगा के चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।